के करो बनवलू हा अरे मोहनिया ये गोरी दोनों के परिचय है बताओ तक कि कुछ भइल बा। हां जी पुराना भोजपुर से चलल बड़ू सेमरी आवत हो जरूर कोनो लइका तहरा के परेशान कइले बड़े से के करो बनवलू हा अरे मोहनिया ये गोरी बतावे के परी अरे त कहला सराई लहा ओढ़निया ये गोरी कहला सराई लहा ओढ़निया ये गोरी के करो बनवलू हा ओढ़निया ये गोरी के करो बनवलू हा ओढ़निया ये गोरी अरे त कहला सराइल हा बताइबो कि नहीं थोड़ा बतावे के पड़ी अरे त कहला सराइल हा ओढ़निया बड़ी सुंदर गायिका हुई हमारा भोजपुरी जगत के आन बान शान कल्पना पटवारी जी उनका तो पद्म श्री मिले तो हमरा खुशी हुई। उ गीत एगो बड़ी सुंदर नर्सरी क्लास में रही नु तो चाचा जी वो घरी सुनले रहे कौन गीत स्कूल में बुझाई ना कि कौन गावे के बा फर्स्ट मारे खाती कुछ हो गा दी अब न बुझाई लागल कि जे छन समाज को ऐसन मार उ गीत गौले रहल पति पत्नी वाला कौन गीत संयम मत जा तू सुनते दलाली में संयम मत जा तू सुनते दलाली में अभी अल्लाह बोल अभी अल्लाह बोल हमरो चलाली कहला सराय ओढ़निया गोरी कहला सराय ओढ़निया गोरी तनी बनी देरी के बाद ए रितिका जी प्रीति जी तू लोग बताओ हमें तोरा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी में के रहे कि हितई में के रहे हितैये में के पिकिती मेरी हितई के हो कि रहे गाँवे के छोरा अंग्रेजी में रिलेशन कहल जाला हिंदी में रिश्तेदारी है बाकी भोजपुरी में हितई हितई के हो कि रहे गाँवे के छोरा कौन तहर दाढ़ी धोक के खेलल बाहिलो कौन तहर दाढ़ी धोक के खेलल बाहिलो लागे झूठ भइल बा अरे परतनिया ये गोरी जय हो लागे झूठ भइल परतनिया ये छोड़ दे अरे त कहवाल काइलो बा ओढ़निया ये गोरी कहला सराय ओढ़निया ये अनुज रोडवेज कॉर्पोरेशन के तरफ से पुरस्कार और का के बस माइल तोरा दिलवा के अंदर
गोलुआ रहे कि हवन जो हमी जीते के बस आइल तोरा दिलवा के अंदर गोलुआ रहे कि हवन जो हमी जीते वॉलेट पे डायरेक्टर ऋषिकेश राय जी की तरफ से लाखों लाख रुपए का पुरस्कार। कौन सुगला के बनलू आरे सुगनिया गोरी कौन सुगला के बनलू सुगनिया गोरी अरे तक हवा लेटाइल बा अरे तक हवा लेटाइल बा ओढ़निया ये इंटरनेट बिजनेस सॉल्यूशन प्राइवेट लिमिटेड डायरेक्टर राहुल कुमार जी पंकज कुमार गुंजन जी के तरफ से बहुत बहुत पुरस्कार। बार बार भैया के प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा बा। चलिए अब हम बैठा तनी बा के एगो गीत को